सेवालाल महाराज की। अवतारी जेतालाल महाराज की जय। पेचारी रामराव महाराज की जय। हो, धन्य अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा घडो पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। बोलो सद्गुरुनाथ महाराज की जय। हो, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम। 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 ओ हो राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। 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 राजा राम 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 सीता राम राम राम। ओ राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। ए रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। ओ रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। राजा राम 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 सीता राम राम राम। ए राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। राजा राम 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 सीता राम राम राम। ए सेवा लाल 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 जेता लाल लाल लाल। सेवा लाल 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 जेता लाल लाल लाल। राजा राम लाल लाल सेवा लाल लाल लाल। सेवा लाल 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 सेवा लाल लाल लाल। सेवा लाल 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 जेता लाल लाल लाल। सेवा लाल लाल। वाह भाई वाह। लाल लाल लाल। जेता लाल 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 जेता लाल लाल लाल। सेवा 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 लाल लाल। सेवालाल महाराज की। सेवा लाल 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 जेता लाल लाल लाल। आओ। राजा राम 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 सीता राम राम। सेवा लाल लाल जेता लाल। करताणी ओ प्रभुर नामेरो धावा कररे छा। हे दयाळा दीनदयाळा, हे अखंड बार ब्रह्मचारी सेवा माऊली, ये नगरीरे माईती तारे कन आत्मा आयो छ। कतरीक वेळेस आजेरोज कोनी, पण ये सारी जग छोडताणी तारे कन आत्मा आयो छ। कालेती प्रवास सुरुवात हेगो छ, तारे कन आये प, तारे कन जागा देस करताणी आज 3 दनेरो गजर कररे छा। का ओ याडीना शांती मळणू करताणी वोरे नामेरो गजर कररे छा। तो वोरे नामेरो गजर एक बार आपणच कोनी, वो याडीर आत्मान त्रिकाळ शांती भेटे सारू एक वाळ सेहेन असोच एक गजर करेरो की खरोखरच यमदूत सुद्धा केन छाय वा, काही मनख्या छ बा। करताणी एक वेळेस बोलो सेवालाल महाराज की जय। कोनी कोनी, थोडीसी एवढी कसर रेगी। हमारे याडी एवढी एवढी कोनी के लागे तम। एवढी हमारे चक नाना नाने के तम कोनी के लागे। एक वेळ द्याव। माता जगदंबा देवी की जय। तोन हाक मारू भरोसळ मावे आले। ए विराटळ मावे आले। हाक पडचन धाटी आजो। छ ये बालकेरी हो। ए मेरी मैया। ए बासर वाली मावे। हाक पडच न दाटी आजो हे हो रा। ए विराट मावे। हो। चराचरेम वास करेवाळ चैतन्य शक्ति, सद्गुरु सेवादास माऊली, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, आता से जमेले संत महंत योगी पंडित, से तांडेर नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, सरपंच, उपसरपंच, दाये, साणे, येंदून चखेर पगेर साष्टांग दंडवत घालते हुए छोटे से कार्यक्रमेन सुरुवात कररे छा। जे आजेर याडी निमतेती दोपेर बी भजन हो, दोपेर अन्नदान आणि आब सुद्धा ज्ञानेरो गजर, ज्ञानेरो गजर। तो ये तांडे माईर मनक्या केला जाय बा, तीन टाइम एकच महाराज कू बोलरोच। एक तमारो आपणेच वस्तीरो करताणी एक बावड छ, छंद छ करताणी बोलेर प्रयत्न करे छा। करताणी आज या नगरीर याडी जाताणी 14 दन वेगे। आज त काय नकामी छेनी याडी, आपण दररोज केरे छा। अब कत चलेगी हाई मालम छेनी, परमलके मलीन वेगी करन कच, संत कच। आपण बोल्याळ कोनी, जे संत कच वरच वाणी वर्णन कर्याळ छा। तो ए जाये जीवनेरो काहीतरी मनक्या सार्थ करन लेई चाय, सार्थ करन ले। असो मनक्यान एक विचार लेई चाय, विचार लेई चाय। हाई जीवन नाशिवंत, नाशी वंत। आणि माने पानेरो मळो जीवाडा दी दनेरो रात। वा वा। माने पानेरो मळो जीवाडा दी दनेरो। एक माने पानेरो मळो जीवाडा दी दनेरो। आजो वागेरो। ए, केरच बेटा न बोडी, केरच माडी हवेली। ए सोने सरीको जीवडा अंगार काये सनकाडी। वा भाई वा भाई वा। दन दन अंगारेमा बळ जाय कुडी माने। सुरो वागेरो। ए, केरच बेटा न बोडी, केरच माडी हवेली। ए जीवणेरे माई कुण केरो रेगोच? आजेरो काळ ई कलियुगेरो। ए कलियुगेम कोई केनी विचाररे कोनी। जतरा मनक्या करेवाळो छी, सक आताच मेलन जावलो छी करताणी। सोने सरीको जीवडा अंगार काये सनकाडी। वा भाई वा भाई वा। दन दन अंगारेमा बळ जाय कुडी माने। आचो वागेरो। ए मत कर गजवणे मारो मारो, आता काई छे। करताणी, मत कर जीवणे मारो मारो, आता काही छेनी तारो। हे मनक्या, कसे सारू मरमर कर्याळो छी। शेवट तारे सोबत 1 रुपया जो आयेनी, पण वत एक वात लाग जावच, ऊ म्हणजे कसेर? नातेर। आजेर आपणे सारू कोनी, पण आपणे सवारेर पिढी सारू आपणेन कमान जाऊ लागच। सवारेर पिढी सारू मरमर करेचा, पण एके एके योनी कोटी कोटी फेरा, क्वचित लागे वारा मानवाचा। नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, लक्ष्मीपतीचा जाण तसे जाण तसे। ये जीवणे मारो मारो करन उपयोग छेनी, उपयोग छे। करताणी हमारे नाना बाबू देवराव जाधव इंदू सामती भजनी मंडळी 51 रुपया। ओर साथोसाथ सुभाष दीपा राठोड ये भजनी मंडळी 21 रुपया दिने, धन्यवाद। करताणी आजेर ये जीवणेरे माई, ये चालते हुए कलियुगेरे माई, कोई केरी रेगो कोनती। जे मनक्यान करणी करेच, वोच मनक्यान भरेच, वोच मनक्यान भरेच। करताणी से जलमेर शेवट मारो जीव आवतीच। वा, वा, वा। करल संतेरी भेट, करल संतेरी भेट। बोल, बोल, बोल। दन दन अंगारेमा बळ जाय कुडीमा। आचो वागेरो। हो, हो। असे प्रकारेरो जीवन छ मेरे प्यारे भाइयो। ए जीवणेन काहीतरी जीवणे सारू काही कमायेर जर वेणु नी, जसो की आपण एखादी गोष्ट, एखादी वस्तू खरीदाछा, कसे सारू? जेणेकरून वो माईती आपणेन फायदो मळ। तो येरे सारू भजन सांभळेरो कसो, जेणेकरून वो भजने माईती आपणेन काहीतरी फायदो मळ, असे प्रकारेरो भजन सांभळेरो। आता जतराई बोलरेचा आपण हाई जागा साथ छेई करन कछा, संत कछा, येथे नाही सोपे, हरीचे दास ओपे, हरीचे दास। सोपे। हाई सोप जागा कोणती? हाई जागा जे छ नारदेर गादी, नारदेर गादी। असो सेवालाल माऊली वेन चलेगो। जगेरो सद्गुरु वेन चलेगो, पण भेदभाव कनाई कोनी किदो, भेदभाव कनाई कोनी किदो। पण आपण काई दीदी दीदी काई फॉलोअर्स वाढगे, आपण तो यूट्यूब काढे लाग, चॅनल काढे लाग। 5000 महाराज 25,000 चलेगो, 25,000 चलेगो। काई आपणे दीदी शब्द आवच, अरे वो शब्द गुरु कंती शिकोची, गुरुन टसल मारो, गुरुन टसल मारो। वन कछ हाई साधो छेनी। गुरु जरी हेणू नी, पण वन शिकायवाळो आचो गुरु रच, आचो गुरु रच। करताणी का भरमेम पडेछा? आपण भरमेम का पडेछा? एके भजनेम कछ, मोतीवाळो वजायो नंगारा, जागो बजारा। सेवा भाया वजायो नंगारा, जागो बजारा। ए मोतीवाळो वजायो नंगारा, जागो बजारा। ए बंजारा। जतरी नंगारारो ताल, वत कनाई आव कोनी काळ। वा, वा, वा। जगदंबा दिये सेना पाळ, जागो ए बंजारा। जतरी नंगारारो ताल। वा, वा। जत मार गोरमाटी सत भगत छ, जत नंगारा वाजरोच। असे कोरोना नंगारा बचायचा आपणेन। मोदी सुद्धा केलागो, घर घर दिवो लगाडो, नंगारा वजाव। आसो साधो सद्गुरु छे आपण हो। ये आपण मनक्या आपणे देवेन विचाररे कोनी। वत तक नाही। वा रे भाई वा। सत भगतेन दिये आधार। वा, वा। वर गाडी लंगा दिये पार। वा, वा, वा। वत काळेर आव कोनी भार। जागो बंजारा। ए बंजारिया। जागो बंजारा। जेरे कन रिये न्याय नीती। वा, वा। वरो काटो काढी मातेती। वा, वा, वा। हो। जेरे कन रिये न्याय नीती, वरो काटो काढी मातेती, म्हणजे आणु कोनी। जेरे कन न्याय नीती छ, वन कोई मारे सद्भक्तेन त्रास देतो विये, वन के लागे, वरो काटो काढी मातेती। जगदंबा दिये सेन पार। जागो बंजारा। जागो बंजारा। हो, हो। देखो मेरे प्यारे भाइयों, हाई जिंदगी एक छ, बार बार आयेनी। करताणी आये जीवनेरो विचार करी चाये। हमारे गुरुवर्य कछ, जे केरेचो, जेरेम बोलरेचो, वोरो आपणेन अर्थ कली चाये तो वो बोलेम काईतरी ताकद छ। नी तो आपणेन काई आयेनी, अन आपण चालरे छा लोकुन ज्ञान शिकायेन। आपणेती खूप विद्वान छ। श्रोतापेक्षा वक्ता घणो अभ्यासवान रच, पण एक अधिकारेती भजन सावळा, अधिकारे भजन। आणि पामाळो 4 दनेरो मुकाम रे आज। ए दुनियामा पामाळो 4 दनेरो मुकाम रे। ए दुनियामा, ए पामाळो 4 दनेरो मुकाम रे। ए दुनियामा। हमारे दयाराम जी महाराज दया मोट बाप कछ काई? ए पामाळो 4 दनेरो मुकाम रे। ए दुनियामा। ए पामाळो 4 दनेरो मुकाम रे। ए दुनियामा। ए घरदारेरो 4 दनेरो मुसाफिर बणा। हा, हा। माया माई फसको जीवडा कु वेगो रे भडा। ए पामाळो 4 दनेरो मुकाम रे। वा भाई वा, भाई वा। ए पामाळो 4 दनेरो मुकाम रे। ए दुनियामा। ए घरदारेरो 4 दनेरो मुसाफिर बणा। हा, हा। आपणो, वोन भूल दिने, टाइम टेबल भी भुलागे। संसारेरो बोजा वेगो, तन डूबगो सवार वेगो। चार दनेरो छ। शेर माया चार मरमर करेरो। करताणी गुरु प्रेम वनो लिवायो, आयो पामणो जाये वाळो। वाह भाई वाह, भाई वाह। गुरुवरे प्रेमदासजी बापू कछ। गुरु प्रेम वनो लिवाळो, आयो पामणो जाये वाळो। कुण केरो छ करन रेवाळो, एक दन होटो जाये वाळो। ए मनक्या। हो, हो। पामणो चार दनेरो मुकाम छ। आज मच कोनी, आपण खूप गंधुरेती बला मेल छा बोलेन। फक्त से व्यवस्थित शांत चित्त लगाडन भजन सांभळो, आज भजनेरो अर्थ कळ जाय। नाचे कुदेम दन सारी डुबरे, सवार पिढी उंदे पाडरे, सवार पिढी उंदे। अरे। आपण नाचे कुदेम दन डुबरे छ, नचायेम दन डुबरे छ, नाचे वाळेर देखेम दन डुबरे छ, पण सवारेर पिढीन उंदो पाडरे, सवारेर पिढीन उंदो। अरे। खरो भजन आज सांभळलेरो, खास भजनेरो अर्थ काई करन भला मेले छा, जास्त वेळ न लेता अतरा बोलू छु। म कोनी भूलू उपकार गुरुजी। सणो हमारी पुकारे रा। वाह, वाह, वाह। म कोनी भूलू उपकार गुरुजी, सुणो हमारे पुकारे। ए, म कोनी भूलू उपकार गुरुजी, सुणो हमारे पुकारे। म कोनी भूलू उपकार गुरुजी, सुणो हमारे पुकारे। मार याडी बाप मन जन्मर दिने। वाह, वाह, वाह। नऊ नाडीर दूध पिलान मोटो कर दिने। वाह, वाह, वाह। मायेलार माया पेली, बापेलार दिशा भूली। बोल, बोल, बोल। मन रमेरो सिकाय सिकाय गुरुजी। सुणो हमारे पुकारे। म कोनी भूलू उपकार। गुरुजी, सुणो हमारे पुकारे। गुरु मारो बलवान आकारेम लायो। वाह, वाह। भक्तिन मेरी मन लंगोटी पेरायो। आहा। दोई हात हाते माई, मुंडो वोरो काने माई। बोल, बोल, बोल। मन रमेरो सिकाय सिकाय गुरुजी। सुणो हमारे पुकारे। म कोनी भूलू उपकार। गुरुजी, सुणो हमारे पुकारे। हो, हो। सेवालाल महाराज की जय। गुरुवर्य प्रेमदास जी महाराज की जय। गुरु मोहनदास जी महाराज की जय। हे वे सेवा तमसक संत मंडळी चरण अर्पण करते हुए सेवा थांबू। जय सेवालाल। भजने पर।